तो ये देखो, रिसोर्ट में गेस्ट मन के लिए ये रूम बने हुए हैं, ऊपर नीचे डबल स्टोरी है। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, कैसे हो आप मन? उम्मीद करत हन कि आप सब बढ़िया, स्वस्थ, मस्त हो। और आज से शादी सीजन स्टार्ट हो गए। आज के डेट में ना हमार घर 10 से 20 ठन कार्ड आए होही, लेकिन हमन ह जाथन अभी पीपर भट्ठा। मम्मी के खास फ्रेंड हरे, तेखर वजह से वहीं जाथन हमन ह। आज हरे चुलमाटी, अउ का का फंक्शन होने वाला है, तेल वहीं पहुँच के दिखाबो। रिसोर्ट में शादी करत है बड़ी मम्मी मन ह अपन छोटे वाले लड़का के, तो हमन भी पहली बार जाथन वहाँ। आज ओपनिंग घलो होही ना, ओपनिंग घलो होही, अपन मन बनवाए हैं। अउ आज उद्घाटन करत हे, अउ ओकर लड़का के शादी वहीं होही। तो चलो संगवारी, ब्लॉग में बने रहो आप मन कंटिन्यू, बहुत ही ज़्यादा मज़ा आने वाला है। तो देखो, मैं ह रेडी हो गई हूँ, पिंक कलर के साड़ी और ये रेड कलर के ब्लाउज, और मम्मी भी तैयार हो गए है और बाबू भी जात है। ये है ना, स्टेपनी बन के जावत है ना, ये हो सकी तो रुकही, नहीं तो आ जाही एकर पापा जात छोड़े बर। तो चलो संगवारी हो, वहाँ पहुँच के मिलता हूँ आप मन से। बाबू, दादा को बाय बोल दे। थोड़ी देर बाद आएंगे ना, थोड़ी देर बाद, थोड़ी देर के बाद। दूर देखो, कितना दूर में रिसोर्ट है। आप मन ब्लॉग में कंटिन्यू बने रहो, तभे पता चलही, बिना स्किप करे देखो तब, है ना। अभी हमन जात हन मोहभट्ठा रोड, मोहभट्ठा से जाबो हमन बोइना भाठा, और ओखर आगे है पीपर भट्ठा। सो रही है। सो रही है। फिर डांस कैसे करेगी बाबू? जाथन आंवला बाड़ी, जहाँ हमर कवर सॉन्ग के शूटिंग हो रहिस हे। अगर आप मन कवर सॉन्ग ला नहीं देखे हो तो जाके देख लो। ओ, आंवला बाड़ी, पूरा घनघोर जंगल है, लेकिन बहुत सुंदर लगथे यहाँ। आंवला नवमी के दिन आथे हमन यही आंवला खाए बर। कितना सुंदर, देखिए बाबू। संगवारी हो, ये हरे रिसोर्ट, अंदर के नजारा दिखाहूँ आप मन ला, है ना। बहुत सारा गाड़ी वाड़ी खड़े हैं, सब बहुत बड़े एरिया में बने हैं। शिव जी कहाँ है बाबू? और बड़ी मम्मी बड़े पापा मन पूजा में बैठे हैं। ये देखो रिसोर्ट के नज़ारा, बहुत खूबसूरत लगत हे, इतना मस्त डेकोर होए हे। अब बड़ी मम्मी सब ला घुमावत हे। चल, ये है स्विमिंग पूल। वाओ, कितना सुंदर है ना, कितना सुंदर है बाबू, देख तो। देखो, नहाऊंगी कहाँ? घर में तो नहाई नहीं है ना। पूरा गोवा जैसे लगा है। हम नहा के आ गए हैं। ये हरे दुल्हन, ये देखो बड़ी मम्मी अउ ओकर होने वाली बहू है ना, अभी शादी होए नहीं, तेकर सेती होने वाली अउ मम्मी, तीनों झन के फोटो शूट चलत हे। भगा मत उसको। जाओ मिक्की माउस में कूदो, जाओ। देखो बच्चा मन के खेले के लिए भी एक से एक जगह है, मिक्की माउस, स्विमिंग पूल और इधर झूला भी सेट हुआ थे अभी। ये देखो, मोर मोबाइल के बैटरी ह लो हो गए हे, तेकर कारण से मैं ह ए तरफ चार्जिंग करत हूँ और चार्जिंग करते करते ब्लॉग बनात हूँ। तो यहाँ पे थोड़ा बाबू के ड्रेसअप चेंज करे बर आए रहे हमन ह, और ये रूम ला देख लो आप मन ह। यहाँ पे रिसोर्ट हरे तो फिर गेस्ट मन के लिए रूम भी बने हुए हैं। के ठन रूम है तो आगे चल के दिखाऊँ आप मन ला। अभी तो फिलहाल मैं एक ठन रूम में घुसे हूँ, एंट्री करे हूँ, तो यही रूम ला दिखात हूँ। देखो बेड है, दो ठो बेड है, है ना, एक सिंगल एक डबल, और इधर लेथ बाथ भी है जो लड़का खेलत वो साइड, और किचन टाइप के रैक भी बने हुए हैं, मतलब सामान वगैरह रखे बर अलमारी। और इधर भी यहाँ पे कुछ बनही, यहाँ पे भी फर्नीचर, अभी काम चलत हे, पूरा कंप्लीट नहीं होए हे, है ना, धीरे धीरे कंप्लीट हो जाही एक आध महीना में। और यहाँ पे बड़े से कांच लगही तो बहुत अच्छा लगही यहाँ पे। है। यहाँ पे मिरर भी लगे बड़े से, देखो, है ना। और बेड भी है, double bed plus single bed. और इधर यहाँ अलमारी है बैग वैग रखे के लिए, खिड़की भी है। और इधर लेट बाथ है। और यहाँ पे तो ये देखो, रिसोर्ट में गेस्ट मन के लिए ये रूम बने हुए हैं, ऊपर नीचे डबल स्टोरी है और बहुत ही अच्छा रूम है। एक रूम ला दिखात हूँ आप मन ला, बाकी सब रूम वैसे ही बने हैं। तो नीचे में पांच रूम है, एक, दो, तीन, चार, पाँच, छः रूम है, ऊपर में भी छः रूम है, देखो। और ये जो एरिया है ना, ये ह 5 एकड़ है, है ना। आप डिसमिल में आप बना, हाँ। ये देखो, अभी डेकोरेशन चलते। चल आ बेटा, इधर आ। अब बाबू ला मिल गए बॉल, जेला खेले में बिजी। जल्दी आ, आ बेटा, इधर से आ, धीरे धीरे आना। ये है हमारी प्रियंका दीदी, है ना, इनकी देवर की शादी हो रही है। बहुत चमक रही है दीदी, इसीलिए एकदम स्मार्ट लग रही है। देखो, कितना सुंदर ड्रेस पहनी हुई है। तो आप मन पहचानते हो, है ना, श्री नंदलाल शर्मा जी नाम है, है ना। बड़े पापा के के ठन पेट्रोल पंप है? अनगिनती। 13 ठन पेट्रोल पंप है बेमेतरा में, एक अकेला आदमी के। अब सोच सकत हो कतका पैसा वाले हरे बड़े पापा। बड़े पापा के अभी थोड़ा से एक्सीडेंट हो गए, पैर लग गए हवे, हाँ, तेकर वजह से एकदम ज्यादा दुबला पतला हो गए हे। बोलो। सोनम दीदी, दूल्हा के बहन, है ना? अरे, मैं खुद काली आई हूँ चाची, सोच। क्या नाम है बेटा? कैसे शर्मा गई रही? दोस्ती करो, चलो बाबू, हेलो गाइस बोलो। हेलो गाइस बोलो। नहीं, नहीं। बहुत शौक। चलो कूदो, कूदो, कूदो। तो वो जो ब्लैक कलर का रस्सी ना, उसको पकड़ के चढ़ो। फिर उधर से आना। सफा कैसे करती है बाबू, जाना। वो देखो भैया कैसे जाएगा, देखो। हाँ, हाँ, चलो जाओ। रस्सी पकड़ो, रस्सी पकड़ ना, ब्लैक वाला रस्सी पकड़, पकड़ बेटा। ये बाबू, फिसल जाओ, बैठ के फिसलो, बैठो। हाँ, बैठो। चलो, चलो, हाँ। आ जाओ। ये डर गई क्या बाबू? डर गई क्या? एक बार और, चलो, एक बार और जाओ। यहाँ जितना भी काम करने वाले आए हैं, ये सब झूला वगैरह सेट करे बर, सब बाहर से आए हैं, रायपुर से भैया मन हा। देखो। जया आंटी से मिलो आप मन हा। पार्षद। पार्षद, वार्ड नंबर कितना? 3 से। वार्ड नंबर 3 से पार्षद है आंटी है, है ना? और छोटे से बाबू, हेलो कर बेटा। हाय करो। कितना मस्त सजे हुए हैं सलाद। चले निकाले हैं। दाल, पापड़, रोटी, गर्मा गर्म। सब्जी में है गोभी, मटर पनीर। हाँ, बड़ी बड़ी। अच्छा, हम ले लेते हैं। दे दो भैया मेरी गुड़िया के लिए। इसी में दे दो, किस में देना? रुक जा, रुक जा, रुक जा। ज़्यादा बड़ा पीस है। कोई दिक्कत नहीं, एडजस्ट कर देंगे ना। भैया खाना लगावत हे। लगाना खाना आपके लिए मैं। ए तो हो रही भैया। चावल दाल बाद में देता हूँ रोटी खाने के बाद। मैं अभी सूप टेस्ट करत हूँ। भैया, इतना सा ज्यादा हाँ, हाँ, नॉर्मल है, दाल भात सब्जी है ना। भैया, हाँ। इस सूप का नाम बताओ ना। Hot and sour soup. Hot and sour. देखो दे सब। बहुत ज्यादा गरम। इतना सारा चीज़ है, चावल है, दाल है और गोभी सब्जी है और मटर पनीर, पापड़, सलाद और सूप भी है। और ये जो लड़की है केक खावत हे, बहुत ज़्यादा पसंद है एला केक, है ना? कैसे? पीना तो हो गई कंप्लीट। अब चलो और घुमाते हैं अपना रिसोर्ट में। देखे हैं। चलो देखते हैं। संगवारी हो, मिलो हमर बड़ी मम्मी से। बड़ी मम्मी के बेटा के शादी हो गए। देखो, बड़ी मम्मी एकदम बन ठन के तैयार हे। आज चुलमाटी हरे, है ना? और बड़ी मम्मी के भाभी हरे, ये है आंटी हा, और ये है बड़ी मम्मी के बहन है, छोटे वाले, छोटे ना, बड़े। काबर मैं पहली बार मिला हूँ, तेकर सेती मैं नहीं जानों। अरे, मेरी छोटी बहन है। और ये भी छोटी बड़ी बहन है, कहाथे मतलब मम्मी ला, है ना, बड़ी मम्मी है। तो बहुत अच्छा लगथे एकदम, बहुत दिन से संबंध है हमर मन के, आना जाना तो लगे ही रहथे। और ये मोर गुड़िया रानी, ये दे दुल्हन के चश्मा लगा ले हे। तो चलो संगवारी हो, अउ थोड़ा सा दिखात हूँ अच्छा से रिसोर्ट ला, ओकर बाद फिर घर पहुँच के मिलता हूँ आप मन से। ब्लॉग में बने रहो। मंडप कितना प्यारा लगत हे पेड़ के नीचे में, बहुत खूबसूरत लगत हे। देखो कितना बड़े जगह में बने हुए हे, बहुत खूबसूरत लगत हे, चारों तरफ फूल लगे हे, एकदम मस्त लगत हे। देख, गिर जाएगी गड्ढे में। रात को बहुत खूबसूरत लगही। ए हरे केतकी के फूल, ए दे, हाँ। अभी तो यहीं पे होही पार्टी, सामने स्टेज बनही। तो एक बार पूरा राउंड घुमा के दिखाता हूँ आप मन ला। तो संगवारी हो, कैसे लगत हे आप मन कमेंट करके जरूर बताहू, और लाइक तो जरूर से कर दू, है ना। 1000 लाइक होना चाहिए, काबर कि इतना खूबसूरत जगह में शादी होथे। बेटा के शादी है। हाँ, बहन बेटा के शादी है, महू तोर जेठ जी लगे। जेठ जी इतना परेशान कर, इतना परेशान कर, फूल तोड़ के पकड़े। देखो, जितना भी ये पूरा डेकोरेशन का काम है अंकल जी का है, तो मिलिए आप लोग भी अंकल जी से, नमस्ते कर दीजिए। हमारे ऑडियंस है, हमारे सब्सक्राइबर लोग। हाँ, उन्हीं के यहाँ से हम लोग। अच्छा, अच्छा। हाँ, मैं बहू हूँ, मम्मी है, सासू माँ। मकान की बहुत तारीफ सुने। आइएगा फिर। पक्का, पक्का। बहुत ही अच्छा डेकोरेशन करवात हे अंकल जी। हाँ, कल गृह मंत्री जी आने वाला है, ताम्रध्वज साहू जी हा। तो आबो देखबो। और हमन ला रात को आज बर्थडे पार्टी में भी जाना है। शादी तो इतना सारा है आज, पूछो ही मत। तो अभी आप मन ला एक से बढ़ के एक ब्लॉग देखे बर मिलही। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग ला हमन यही पास एंड करथन। मोला उम्मीद है आप मन ला पसंद आए, पसंद आए होही तो लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब जरूर कर देहू। इंस्टा में फॉलो नहीं करे, फॉलो कर देहू। एक से एक रील देखे बर मिलही, काबर कि बहुत सारा रील शूट करेन हमन यहाँ पे। तो फिर ठीक है, मिलथन नेक्स्ट ब्लॉग में। तब तक के लिए बाय बाय, टेक केयर, जय जोहार, जय छत्तीसगढ़।